दव पैरी जमा अंड़सका दादा दादी गरिन होरमारिन ओलगदन, मुजरा नन्दन। एन्ने लेखा घोखदन कि निमा गे एंग्है अड्डा मेंदरा लक्की रई होतें। एन्ने घोखा दरा दिम लाइव क्लास ओरे नना लक्कदन। जो काला जरा सा अंड़सा लक्कनर, देरी मना लक्की रई। हाँ, तो लगे तो इन्ना जे हनी टीप रई, इन्ना जे टीप रई अदी नामे रई बोलता। ठीक रई। तो ई टीप जे रअदस टूड़ुस रअदस, से मुंजरका जय दवले कुजूर अन्नेम गी ईस ईद टीप रई। लेकिन निके कमेंट उठी ना। लगे अन्ती। इन्ना जे टीप टूड़ुस रअदस दवले कुजूर, आस लोहरदगा ता रुआ बसरदस। ईस गही जे जीवनी रई, अदिन एरा गे पच्चा ईस मइय्याँ दिन वीडियो कमचका रई, असन काला दरा हूँ एरा ओंगदर। ले अन्ती। दवले कुजूरस तंग्है टीप नू बादस, मेर्ख़ा अरा ख़ेख़ेल ता गोट्टा बोलता, हुरमी रिझन रंग मइय्याँ खोप्पा चिआ। ईस टूड़ुस जे रअदस, ईस घोखा लक्कदस धर्मेस ती अरा ओहरा बिनती नना लक्कदस कि एंग्है जे भी एंग्है जिया घोख नू रई, जे भी एंग्है जिया उल्ला तरा रई, अदिन हुरमी एंग्है चोन्हा ननू मइय्याँ निछाव नना चिआ, अदी गही चिचिला। आस टूड़ुस जे रअदस तंग्है जोड़ी पेल्लो गही पत्त नू टूड़का रअदस। आस घोखा लक्कदस एंग्है जोड़ी पेल्लो एन्देर एंग्है संगे ननो, एन्ने दे संगे एकासे रओन, अरा अदी गही घोख नू ईस रअदस। एन्ने लेखा दिम ईस बआ लक्कदस, ओहरा बिनती नना लक्कदस। त आस मेर्ख़ा अरा ख़ेख़ेल ता गोट्टा बोलता हुरमी रिझ रंगन एंग्है मइय्याँ खोप्पा चिआ। ईस बादस टूड़ुस अख़ा लक्कदस तंग्है जे जुड़ी रई, अदिन रिझवा गे लिए आस धर्मेस ती बिनती अरा ओहरा नन्दस कि जित्ता भी गोट्टा ख़ेख़ेल राजी नू रई, ख़ेख़ेल राजी नू जे एका आलो ती रिझ मनी। एकासे दव पूपन एरा दरा रिझरनर। अरा रंगे जे रई अबड़ा ठिन एरा दरा रिझरनर उठी, कत्था ती रिझरनर, स्मार्टनेस जे बअनर, अबड़ा सब अन्ने लेखा मनी। त आस अन्ने लेखा दिम धर्मेस ती बिनती नन्दस कि जमा जितना भी रिझ रंग रई, हुरमी रिझन नीन एंगा चिचिकला। एन एंग्है आलो जे एका रिझ बिद्दी, एका रिझ ती आद रिझरी, आ हुरमी रिझन नीन एंगा चिचिला। होले एंग्है जे जुड़ी रई, आद एंग्है ती रिझरो। ख़ने आस बादस मेर्ख़ा अरा ख़ेख़ेल ता मइय्याँ चाहे किय्या एकसन हूँ काम रिझरी, आ हुरमी रिझन नीन एंगा चिचिकला। एंग्है मइय्याँ खोप्पा ची, मने कि एंगा गे नीन चिचिकला, एंग्है मइय्याँ एथरा चिआ। एंग्है मइय्याँ अगर एन पंडरू हनी किचरी अत्तदन होले एंगा हनी एंग्है जुड़ी रिझरी होले आ रिझन एंगा गे चिचिकला दव ले, स्मार्टनेस। अरा निकिर अगर एन जींस अत्तदन होले एन रिझरदन, त आ जींसन एंगा अत्ता गे चिचिकला। अन्ने लेखा ईस कत्था बादस कि अन्ने लेखा हुरमी जे दव जे रई, दव दव रई, अदिन हुरमी एंगा गे नीन चिचिकला। अन्ने लेखा ईस रिझ रंगन बेद्दा लक्कदस। आस बादस टूड़ुस तंग्है टीप नू ख़ेल गही सड्डनन मेना एन लगदन। ख़ेल गही सड्डनन मेना एन लगदन, रिसियारा लगदन एन कोहाँ ताले ती। आस बादस कि ख़ेल काबरी ख़रख़ी आ रिझ ती। ख़ेल ख़रख़ी हला अदी ताल जे रई, आ ताल निंग मालूम इन्द्री, आ ताल ती अगर ख़ेस्सन नी, ख़ेलन अगर असोर, होले अदी ती डंडी मिंदरी। कत्था हुरमी रई, सड़ा हुरमी रई। त एका बारी एका सड़ा मन्ना चाहिए, अरा ए बग्गे मन्ना चाहिए, अदी ती दिम ईद डंडी मनी काली। ते राग ताल होरमा डंडी अख़नर, पहें डंडिन एका रागे ती पाड़नर होले दिया डंडी मना ओंगी। मखला का डंडी अगर मला बनी, होला सड्डना भर दिम रई। तो अन्ने ईस हूँ बादस ख़ेल गे सड्डनन, एन मेना लगदन एन, ख़ेल गे सड्डनन मेना एन लगदन, रिसियारा लगदन एन कोहाँ ताले ती। तो आस इस रिझ आस गे कस्ते ती मना लगी रई, आदि गे ताल ती, जे धतिंग धतिंग बआ लगी रई, आदि गे ताल मेन्ना ती दिम आस रिसियारा लक्कारदस। जोहार सर, दौ पैरी कुजूर सर। सुशील किस्पोट्टा। अच्छा, दौ पैरी होरमारू हूँ, ने नंजका ना, मन एक कुजूर, अरा के मंजू बखला दौ पैरी। त अन्ने लेखा दिम आस होरमर ती बादस, आस मेना हूँ लक्कादस कि आस गे लग्गी कि जे ख़ेल जे रई, ख़ेल एन्ने मला ख़रख़ा लग्गी रई। आद एका ताल ती ख़रख़ी, आ ताल ती आस गे रिझ लग्गी काली। त आस गे रिझ जे बरई, आदि गे ताल ती आद बरआ लग्गी रई। त आस आदि गे तालन आस बेद्दा, बेद्दा। एकासे होरमर अख़नर कत्था नना गे, पहें एकासे कत्था बानर अन्ने लेखा दिम रिझ मनी। इदी गे हूँ ओन्टा सड्डा मेदरना गे हूँ ओन्टा ताल रई। आस बादस पाड़ा नाला लगदन एन गोट्टा सवंग ती। हुरमी दिम ख़न्नद गे एका दौ बिलचा लगी। आस बादस पाड़ा नाला लगदन एन गोट्टा सवंग ती, हुरमी दिम ख़न्न गे एका दौ बिलचा लगी। आस एन्ने लेखा दिम टूड़ुस बादस कि एकाम चीज रई, आद एथरा लक्की रई। एन्ने हूँ एरा, एरा एन्ने लेखा आद एथरा लक्की रई कि हुरमी दौ एकासे एथरो, एका बारी आदि ती रिझ लग्गी। एका ख़ैका मन्नन एरा दरा रिझ मला लग्गी, हरियर मन्नन एरा दरा होरमर गे रिझ लग्गी। मन्न तो आदिंग रई, अतख़ा हूँ आदिंग रई, पहें आदि गे एरना ती दिम रिझ लग्गी। त आदिन दिम ईस बादस। एन आस जे रअदस ख़ेल गे सड्डनन मेना दरा रिसियारा लगदस, अरा आदि गे डंड मेना दरा दिम आस पाड़ा हेलरदस आस। ख़ेल निकिर असनर, होले आदि गे ताल ती असनर, होले आ ताल ती दिम आर डंडी पाड़ा हेलरनर। त अन्ने लेखा आस नना लगदस। अरा आस बादस हुरमिद ख़न्न गे एका दौ बिलचा लक्की रई, हुरमी जे रई जेत्ता भी एथरा लक्की रई हन आलो नू, आद हुरमी आस गे एथरा लक्की रई दौ, पहें आ दौ ती दिम आस बिलचा लक्की रई, आद एथरा लक्की रई। मने नू जुड़ी पेलो तुंगुल एंग्है तैया। आस एन्ने लेखा तंग्है जुड़िन एन्ने लेखा दौ ती आस चोन्हा नन्दस कि होरमर आस गे लग्गी कि एन जुड़िन एरोन दी मला, एन एका बारी ख़न्दरोन आ बारी आद एंग्है तुंगुल नू हूँ एथरा। एका बारी जुड़ी जे पेल्लो रई आद माख़ा बकी एका तुंगुल नू एथरी, होले चोआ दरा पैरी बकी जिया खुसमारी काली। कि अरे हाय रे, अदिन एन कन एन तुंगुल नू, अदिन चोंखकन, अदिन एन एन्ने लेखा हूँ कत्था घोख बरआ ओंगी। अरा होरमर एरनर कि भाई तंग्है जे जुड़ी पेल्लोन एरा गे लिए ढेर गेच्छा गेच्छा गुट्ठी हूँ चले काना। पाँच खाड़ कटना हूँ मनी होले कटरन कानर, अरा पड़ता मइय्याँ अरगा दरा हूँ एरनर, अरा जुड़िन एरनर दरा आर चइल कानर। एन्ने लेखा एरना ती जिया गे रिझ लग्गी। अन्ने लेखा दिम आस बादस कि जेत्ता भी मना काला, मने जुड़ी पेल्लो तुंगुल एंगा तैया। कि जुड़ी नीन निंग्है ती एन एका बारी गेच्छा कालोन, अरा निंग्है ती नीन ई गेच्छा रअदी, आ माख़ा बकी ती एड़पा किर्रा लगो, त आस बादस माख़ा बकी हूँ किर्रोन, आ बेड़ा हूँ जुड़ी नीन एंगा एथरा। ये टूड़ुस रअदस तंग्है जुड़ी गे पैत नू एन्ने लेखा कत्था आस नन्ते कादस। बोंगय चप्पय ख़ेख़ेल ता हुरमी दुखे दंदे। एंग्है चुंदी गही डहरेन ती बोंगय कालय। आस टूड़ुस रअदस तंग्है जुड़ी ती चोन्हा ई बग्गे नना लक्कादस कि आस घोखदस एन्ने लेखा कि दुनिया भर ती जे रिझ रंग रई आद एंगा एथरा, अरा जुड़ी जे एंग्है पेल्लो रई आद एंग्है ती रिझरा, अरा रिझरा, अरा आस जुड़ी पेल्लोन एरा बेद्ददस, रिझवा बेद्ददस, एरा बेद्ददस। एका बेड़ा नू आस एरा पोल्लदस, आ बेड़ा नू बादस कि जुड़ी निंग्है जे हनी सपना तुंगुल जे रई, आद एंग्है ख़न्दरना नू बरना चाही, एंग्है तुंगुल नू नीनिंग एथरना चाही, नीनिंग एथरा। अरा आस बादस कि इसी ख़ेख़ेल नू जेत्ता भी दुखे, दुख गुटी, दुख दंदे, दुख रई, जे मलदव नलख रई, आद एंग्है ती बोंगा काला। आस बादस चाड़े चाड़े बादस कि बोंगय चप्पय ख़ेख़ेल ता हुरमी दुखे दंदे। होरमा चाहना कि सुख एंग्हा सन बरा, अरा एंग्हा दुख जे रई, आद एंग्हा ती बोंगा काला। होरमर गे इदिन चाहदम, एन हूँ चाहदन कि निम्हा जेत्ता दुख दंदे रई, दुख रई, आद निम्हा उस्ती ती बोंगा काला, अरा दुनिया राजी ता खोप्पा जेत्ता भी हने सुख रई, आद निंग्हा सन अंड़सा। एन्ने लेखा जोड़िस हूँ आस बादस कि एकाम एन्ने लेखा लो मल मना टका कि एकादी ती एंग्हा जे जुड़ी रई, आद एंग्हा ती यानी मला रिझरा नका। अन्ने लेखा आस ई कत्था बआ लक्कदस। एंग्हा ती गेच्छा मला काला नका, अन्ने लेखा ईस जू हनी टूड़ुस बादस। बादस अगवारत नाम मुंजा बड़ा नू। घुघरी अरा पैरी नीम ओन्द्राय चप्पय, रमझम ओन्द्राय उज्जा गही पूंपन। आस अखड़ा नू एका बारी हनी होरमर गही आस जुड़ुस हनी टूड़ुस गही हनी घोख रई कि एका बारी एंग्हा जुड़ी पेल्लो अखड़ा नू बरो, आ बेड़ा नू जमा जित्ता भी रिझ रंग रई आद एंग्हा जुड़ी मइय्याँ बरा नेका। अरा एका बारी जुड़ी मइय्याँ बरो अंड़सो होले आद एका बारी आद हनी अखड़ा नालो होले आद एंग्है सोझे एंग्है एथरा नेका, आ रिझ रंग ती एन अदी ती रिझरा नेका। तो अन्ने लेखा दिंग आस बादस कि घुघरी अरा पैरी जित्ता भी आद हनी आलो अत्तकी रई, चाहे घुघरी मना, बिलचना लेखा बिड़ियो मना, टैया मना, आद अदी अत्तो किचरी उठी अत्तो दरा आद बरा। तो अदी लेखा आद बादस नीम ओन्द्राय चप्पे। घुघरी अरा पैरी नीम ओन्द्राय चप्पे, रमझम ओन्द्राय उज्जा गही पूंपन। तो आस बादस टूड़ुस कि जमा जितना भी आलो रई नीन अदिन अत्ता सिंगरार पतर ननय, दरा नीन रिझ रंग ननय, अरा नीन एंग्हा उज्जा गही सहाड़ा मनय। एकाम आलोन एरा दरा रिझ रंग जुड़िन एरा दरा होरमर गही जिया खुसमारी अरा आर उज्जा बेद्दनर। एन्ने लेखा दिंग ईस टूड़ुस बादस। टूड़ुस जे रअदस आद, आस जे रअदस आस रिझरा बेद्ददस इदी मइय्याँ दिंग। आस नना बेद्ददस इदी मइय्याँ कि निंग्हा जमा जे रई रुझी जुड़ी रई, एन निंग्हा ती रिझरा अरा नीन एंग्हा ती रिझराय। एन्ने लेखा कत्था आस इय्या टूड़ा बेद्ददस। लगे ईद मुंजरा। टीप गही जे मेन्ता रई अन्ने लेखा रई, बोलता टीप नू पाड़ोस एन्देर कत्थन बआ लगदस तेंगा। टूड़ुस टीप नू बआ लक्का रअदस कि जित्ता रिझ रंग रई आद एंग्हा मइय्याँ खोप्पा काला, अरा आर जे रई रिझ रंग ती आद रिझरा एंग्हा हनी जुड़ी। निकिर कमेंट नंजकनर, यू सर आपसे अनुरोध है कि एक करम कुँड़ुख़ भी देने का। अच्छा, तो ठीक रई, चिचकलो। अच्छा सर, सर, माइक ती चिरचिर ननी। अरे तो मुन्द बअना चाहिए रहचा मला। अक्कुन मेंदरा लक्की रई कोड़े। ई लाइव टेलीकास्ट नू मना ओंगी टेक्निकल प्रॉब्लम, एन्ने लेखा मनी ईद। अच्छा लगे इदी मुंजरा केरकी रई। और हेबरना जे मेन्ता जे रई, अइय्या चिचका ख़ेल गही सड्डनन मेनर पाड़ोस गही जिया एकासे मनी काली। ख़ेल गही सड्डन मेना दरा आस गही जिया जे रई, आद पाड़ा हेलरी। अरा नाला बेद्दी। ठीक रई। लगे अन्ती इदिन बग्गे इन्ना ता क्लास नू नेला इदिन पुना ती ननोत। माख़ा बारी नेटवर्क रहचा होले माख़ा बाकी नना ओंगोन बढ़िया से कोड़े ती अक्कुन गूटी। लगे अन्ती मुंजदन, धैन बादन, जय धर्मे, नेला पैरी बकी नाम ख़क्खरोत। ती मल मेंदरा लक्की रई। अच्छा, ठीक रई, मुंजा लक्कादन।